जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, साढ़ी डोगरी जुबान, डोगरी भाशा, तुसें सारें गी पता ऐ, बड़ी गै मिट्ठी ऐ। इसदे जेह्ड़े व्याकरण दे नियम हैन, ओह् बी बड़े सरल हैन, कोई इन्ने मुश्कल निं हैन। अज्ज थोह्ड़ा हारा में व्याकरण उप्पर नज़र पागी और तुसेंगी दसगी कि व्याकरण दे स्हाब कन्नै एह्दे शब्दें च कि'यां चेंज आंदी ऐ। जि'यां कि में तुसें पैह्लें बी सनाया हा कि डोगरी जुबान ऐसी ऐ जेह्ड़ी हर खेतर बिच अलग तरीके कन्नै बोली जंदी, अलग शब्द इस्तेमाल होंदे न, मीनिंग उं'दे इक्कै होंदे। केई बारी असेंगी ओह् शब्द बड़े अच्छे तरीके कन्नै समझ आई जंदे, ऐसी कोई गल्ल निं ऐ, इन्ने मुश्कल शब्द निं हैन, पर बोलने दे स्टाइल बिच, बोलने दे जेह्ड़ा साढ़ी टोन ऐ, लैह्जा ऐ जेह्ड़ा, ओह् थोह्ड़ा हारा बक्खरा होंदा, केई बारी शब्द बी थोह्ड़ा हारा बक्खरा होंदा। अज्ज उस्सै द्रिश्टी कन्नै अस ग्रामर उप्पर नज़र पान्ने आं। डोगरी दे दोह्रे बोलें दी अस अगर गल्ल करचै, पैह्लें बी में थोह्ड़ा हारा टापिक एह् टच कीता हा कि जिसलै दोह्रे बोल होंदे, दो शब्द होंदे, उ'नेंगी अस कट्ठा करियै तौले तौले जी कि'यां बोली ओड़ने, फ्लो बिच कि'यां बोली ओड़ने, इक शब्द ओह्दा बनाई ओड़ने। जि'यां मारी छोड़ेआ, मारी ओड़ेआ, पी छोड़ेआ, पी ओड़ेआ। केइयें जगहें पी छोड़ेआ बी आखदे न, अगर ओह् आखन पी छोड़ेआ, ओह् बी ठीक होंदा, पर जेह्ड़े फ्लो च डोगरी बोलदे न, ओह् सिद्धा पी ओड़ेआ पानी। इ'यां गै किश त्रेह्रे बोल होंदे न, उं'दे बिच तिन्न शब्द जेह्ड़े होंदे, जिसलै अस उसी फ्लो च बोलने आं ते उसी अस इक्कै शब्द बनाइयै बोलने आं। जि'यां खान होई गेआ, खनोई गेआ, बौह्न होई गेआ, बनोई गेआ, हस्सन होई गेआ, स्होई गेआ, ठंडा होई गेआ, ठंडोई गेआ, सौन होई गेआ, सनोई गेआ। इ'यां गै मते सारे शब्द न ऐसे जेह्ड़े कि त्रेह्रे शब्द न, त्रेह्रे बोल आंदे न, पर बोलदे बोलदे अस उ'नें इक्कै शब्द कन्नै कंप्लीट करी ओड़ने अपना वाक्य। इ'यां गै त्रै हां बद्ध बोलें दा बी संयोग जेह्ड़ा होंदा, ओह् तुसेंगी अ'ऊं शब्द दस्सनी आं। जि'यां कि भरम होई जंदा ई ओ, भरमोई जंदा ई ओ, इक्कै शब्द आया, भरमोई जंदा ई ओ। टपला होई जंदा ई ओ, टपलोई जंदा ई ओ। लालच होई जंदा ई ओ, ललचोई जंदा ई ओ। एह् तिन्न शब्द न, तिन्न बोल न, उ'नेंगी अस बोलदे बोलदे कट्ठा बोली ओड़ने। इस्सै स्हाब कन्नै किश शब्द ऐसे न जेह्ड़े बेल्ला वाचक न, जेह्दे कन्नै असेंगी टाइम दा पता चलदा ऐ, किन्ना चिर, किच्चर, उन्ना चिर, उच्चर, इस बेल्लै, इसलै। इस बेल्लै मतलब इस समें, इस वक्त, बेल्ला होई गेआ टाइम, ते इसलै अस बोलदे बोलदे आखने इस्सै लै। सं'ञा बेल्लै, सं'ञा लै, रातीं बेल्लै, रातीं लै, इक्कै शब्द बिच अस पूरा अपना वाक्य कंप्लीट करी सकने न। इ'यां गै अगर अस थाह्र वाचक शब्दें दी गल्ल करचै, तां ओह् अपने किस्म दे न, अलग किस्म दे न। जि'यां साढ़े आसै, साढ़े पासै, आएओ साढ़े पासै। केई बारी अस आखने, साढ़े घर आएओ, साढ़े शैह्र आएओ, साढ़े नग्गर ग्रांऽ आएओ, साढ़े पासै आएओ, साढ़े आसै आएओ। इ'यां गै किश रीत वाचक शब्द न। ओह् तुसें में दो चार शब्द होर सनानी आं साढ़े पासै जेह्ड़े थाह्र वाचक, जि'यां रेडे, गेडे, परेडे, झिगड़े, उबड़े। और इक गल्ल में तुसें पैह्लें दस्सी कि केइयें जगहें एह् शब्द यूज़ होंदे, केइयें जगहें नेईं बी होंदे न। गेडे गेदे हे अस, मतलब उत्थै गेदे हे, कोई जगह, कोई डायरैक्शन दस्सनी कि उस साइड अस गेदे हे, गेडे गेदे हे। झिगड़े मतलब थल्ले, ढलान बिच थल्ले उतरनियां सीढ़ियां जां थल्ले गी जाना, की के प्हाड़ी इलाके बी हैन साढ़े डुग्गर प्रदेश बिच। झिगड़े थाह्र जां झिगड़े गेदे हे। उबड़े मतलब उप्पर उचाई आह्ली साइड। ते एह् सारे साढ़े आई गे थाह्र वाचक। इ'यां गै किश रीत वाचक शब्द न, जि'यां इक्कै बारी, इक्कै री, दूई बारी, दूई आरी। इक्कै शब्द कन्नै असें गल्ल अपनी पूरी करी ओड़ी। इ'यां गै अगर अस नकारात्मक बोलें दी गल्ल करचै, तां नकारात्मक बी केई ऐसे शब्द न जि'नेंगी अस अलग-अलग करियै निं आखने, अस इक्कै बारी इक्कै गल्लै कन्नै उसी मकाई दिन्ने न। जि'यां नेईं, नी, सिद्धा नी कीता ते में निं जाना उत्थै, नी कन्नै गै मेरा जेह्ड़ा वाक्य कंप्लीट होई गेआ। में नेईं जाना उत्थै, में निं जाना उत्थै, सिद्धा नी कन्नै। जां फिर नेईं ना, ते अस आखने नेईं ना, सिद्धा इक शब्द निक्के हारे इशारे कन्नै ओह् कंप्लीट होई गेआ। में नेईं जाना, में नेईं जाना बजार, में निं जाना बजार। अस सिद्धे आखने में निं जाना बजार। ओह्दा इक शब्द में नेईं दा इक शब्द बनी गेआ में निं, में निं, है ना? में निं जाना बजार। तूं निं आई साढ़े घर, मतलब तूं नेईं आई साढ़े घर, तुम हमारे घर नहीं आए, तूं निं आई साढ़े घर, ओह् इक्कै शब्द बनी गेआ तूं निं। फिर तूं बी नेईं, ते जिसलै तूं बी नेईं, तिन्न शब्द न, तूं प्लस बी प्लस नेईं, ते इसी अस इक्कै शब्द आखने तुम्मी नेईं, तुम्मी नेईं। ते इ'यां गै अ'ऊं बी नेईं, तिन्न शब्द न, ते जिसलै अस इसी इक शब्द च बोलने आम्मी निं, तुम्मी निं, आम्मी निं। एह् ही साढ़ी ग्रामर उप्पर निक्की हारी गल्लबात। ते मेद ऐ मेरे जेह्ड़े श्रोतागण न, ओह् बड़ा ध्यान कन्नै सुनदे न, बड़ा ध्यान कन्नै साढ़ी वीडियोज़ दिखदे न। और मिगी एह् बी पूरी पक्का पता ऐ कि तुसें सखोआ दी बी होनी ऐ डोगरी भाशा, बड़ी प्यारी ऐ, तुस प्रैक्टिस करी सकदे ओ जि'नेंगी नेईं आंदी ऐ। ते एह् ही इस हफ्ते दी जानकारी। अगले हफ्तै में कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसलै तक तुस मिगी इजाज़त देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्नबाद तुं'दा।